हेलो हमने के हिंदू सनातन धर्म में देवी देवता लोग की कमी नहीं है ना। कहल खोल के 56 कोटि देवी बाड़े कहल खोल के 33 कोटि देवी बाड़े ना जी। लेकिन हम 4 गो देवी देवता के मानी केकरा केकरा के मातृदेव हो जो नहीं अपना 9 महीना गर्भ के अंदर इस शरीर के रख के दुख सह के शरीरिया के जन्म देती है तो माई पूजनीय ही हो। लेकिन आज के लड़का लोग बुझता लोग आज के लड़का लोग नहीं खेलो बुझत माई 1 लोटा पानी खाती तरसत है अब बेटा बाबा धाम जाकर जल चढ़ावता रहे ना जी। तो बाबा बुर्बक नहीं खाए बेवकूफ नहीं खाए वो बुझता रहे कि जेकर जामल हो ओकरा के 1 लोटा पानी नहीं खे देता हमारा बजल धरे आई है तो जाना पर ढारे आइल भाई होले चल जाई घरे। दूसरा नंबर बबुआ पितृदेव हो जोन पिताजी पढ़ा लिखा के डॉक्टर इंजीनियर डॉक्टर बना दे वो पिताजी पूजनीय बाने ना जी चाहे व्यास बना दे। तीसरा नंबर क्या हो गुरुदेव हो जो ना गुरु के आशीर्वाद से है माइक पर 2-4 गो लाइक बात बोलता नहीं सब गुरु के दया हो कृपा हो ना जी। चौथा नंबर अतिथि देव हो अतिथि में कौन अतिथि ना लगेला वो कब केने से आ जाएगी अगर अतिथि घर पे आवता नहीं तो 1 लोटा पानी पियाई नाश्ता कराई विदा करी ना जी। संगीत के उत्पत्ति शंकर भगवान के डमरू से भइल का भइल मालकिन महतारी केकरा के बनाओ कोई हंस वाहिनी बिना दानी शारदे माता के जोन की यही 5 तारीख के हमनी के पूजा करे जे पढ़ेला पढ़ावेला गावेला बजावेला ओ माई शारदे के पूजा करेला बबुआ ना जी। ओही माई के दरबार में हमनी के लागे दिलवा बढ़ा दिया हो इकवा बढ़ा दे इकवा ऐसा ही होने के 2-3 दिन से गावत नहीं सब ना जी बढ़ा दिया तनी इकवा एकरा में हेलो हेलो रिपीट दे दे खोल दिया रिपीट हेलो हेलो श्री रामचरितमानस में प्रथम अध्याय में कालिखंड बबुआ वर्णा नाम अर्थ संघनम रस नाम छंद सामपि मंगल नाम चक्र तारु बंदे बानी विनायक हमने के मानी के सिमरन नहीं खत्म हो ना जी। लेकिन रोल के अच्छा लगे खातिर व्यास लोग अपना खातिर इतना भी सिमरन करेला और लोग के अच्छा लगे खातिर लय धुन के माध्यम से गावेला ना जी। तो हमनियों के अपन कंपोज गाई अपन क्वालिटी मार्केट में रही लोग के माई से कहता का बबुआ हाथ जोड़ तनी बेटा बाकी लजिया अरे बचावो ना कि हमारी मोर सुनी रंगवा में आवो दर्शन दिखावो ना ये म्यूजिक से लगा
लेके पका तो बहु भाई से हाथ जोड़ तानी पाँव पर तानी हाथ जोड़ तानी पाँव पर तानी घड़ी के लोग का चाहता ये घड़ी के लोग ये चाहता ना जी ये घड़ी के लोग औसन ब्यास खुलता कि नचियो दोगे गाइयो दोगे हिलाइयो दोगे ना जी आ भूल लगे जाला पर दो चार गो भजन में से सुना देगा ना जी तबे मार्केट रहता आना पर जाने की कथा रहो गावे लगी तरो तो वही जनू बोलाओ जे कहां जहां रामायण गवावल जात है जन जे एकरा के केतरी वो कहले किरो दुकाने खोले बानी जन के किराना दुकान वो खोले बानी तो में सब प्रकार के मेल लगा के रखेगा पड़ी तब दुकान चली आना तो दुकान में कोनो फाड़ के बिक जी ना जी अब जन की फागुन के महीने आवे तो रंग अभी रखी चैत के महीने आवे तो चना मीठा रखी छठ के महीना आवे कार्तिक के महीना जेकरा के छठ कहल जाला तो छठी मैया के पूजा पाठ के सामान रखी दिवाली आवे तो भड़ाका रखी अगरबत्ती रखी मोमबत्ती रखी भादो आदे तो मछली रख अरे किराना दुकान में मछली रखाला जी वो भी रखा है जलकार होइल बार तो कहले तो सुधर ना जाते आई सुधर तो नहीं खाओ अरे इसी दर में एकरा के सुधारे के पड़ी ना चलो बाबू लागो तुलसीदास ऐसा रहले माई के कृपा हो गई ताज तुलसीदास कहे लगल आ सुनलो कनी हर अभियंता भैया कहले ह कि कदो राधे श्याम रसिया पर से कृपा हट गइल तो टेम्पू चलावे लगल आ वो रस्सी वाला टेम्पू रस्सी मार के चालू होता वो टेम्पू हाके लगल ना जी हां जी रौरो का नाम ठीक है बा हम माई से कामना करो हमरा पर से ना हमरा पर से ना अजय के रौड़ा पर से दया कृपा माई के हट जाई तो रौड़ा का करे लगो का करे लगो लगे हवा हवा जाके स्टेशन पर कहे लगो दे दे रा लेकिन इना माई से कामना करो कि जैसे मार्केट में गावत नहीं वैसे ही गावत रहो कैसे रौड़ा से भगवान गाड़ी से एगो मार के भेज देले रौड़ा के दोबारा मारे के बहु ना जी हां जी लेके का कहते बबुआ कोहनी नहीं खोली न चले जावे तो हरे पानी हम न दान बाकी का पानी तो हरे कोहनी नहीं खोली न चले जावे तो हरे पानी हम न
पप्पू यादव जी पुरस्कार दिलबन हार्दिक हार्दिक अभिनंदन स्वागत नमस्कार रहता माता रानी से कामना करम रो राजा बन के राज करी असही हमनी के दान करी ना जी हाथ जोड़ो तानी अरे पाँव परो तानी बेटा वकील जिया बचावो ना कि हो मई मोर सुनी दलवा में दर्शन सुनी रगवा में